श्री सूर्यनारायण मेलुको हरि सूर्यनारायण मेलुको పొడుస్తు భానుడు పొన్న పువ్వు ఛాయ పొన్న పువ్వు మీద పొగడ పువ్వు ఛాయ శ్రీ సూర్యనారాయణ ఉదయిస్తూ భానుడు ఉల్లి పువ్వు ఛాయ ఉల్లి పువ్వు మీద ఉగ్రాంపు పొడి ఛాయ శ్రీ సూర్యనారాయణ గడియెక్కి భానుడు కంబ పువ్వు ఛాయ కంబ పువ్వు మీద కాకారి పువ్వు ఛాయ శ్రీ సూర్యనారాయణ జామెక్కి భానుడు జాజి పువ్వు ఛాయ జాజి పువ్వు మీద సంపంగి పువ్వు ఛాయ శ్రీ సూర్యనారాయణ మధ్యాహ్న భానుడు మల్లె పువ్వు ఛాయ మల్లె పువ్వు మీద మంకెన్న పువ్వు ఛాయ శ్రీ సూర్యనారాయణ మూడు ఝాముల భానుడు ములగ పువ్వు ఛాయ ములగ పువ్వు మీద ముత్యంపు పొడి ఛాయ శ్రీ సూర్యనారాయణ అస్తమాన భానుడు ఆవ పువ్వు ఛాయ ఆవ పువ్వు మీద దంపు పొడి ఛాయ శ్రీ సూర్యనారాయణ వాలుతూ భానుడు వంగ పువ్వు ఛాయ వంగ పువ్వు మీద వజ్రంపు పొడి ఛాయ శ్రీ సూర్యనారాయణ గృంకుతూ భానుడు గుమ్మడి పువ్వు ఛాయ గుమ్మడి పువ్వు మీద కుంకుమ పొడి ఛాయ శ్రీ సూర్యనారాయణ ఆదిత్య హృదయం ధ్యానం నమః సవిత్రే జగదేకచక్షుషే జగత్ప్రసూతిస్థితినాశహేతవే త్రయీమయాయ త్రిగుణాత్మధారిణే విరించి నారాయణ శంకరాత్మనే శ్రీ సూర్యనారాయణ తతో యుద్ధ పరిశ్రాంతం సమరే చింతయా స్థితం రావణం చాగ్రతో దృష్ట్వా యుద్ధాయ సముపస్థితం శ్రీ సూర్యనారాయణ దైవతైశ్చ సమాగమ్య ద్రష్టుమభ్యాగతోరణం ఉపాగమ్య బ్రవీ
शुचिः श्रीसूर्यनारायण राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि श्रीसूर्यनारायण आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षय्यं परमं शिवं श्रीसूर्यनारायण सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं श्रीसूर्यनारायण रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं श्रीसूर्यनारायण सर्वदेवात्मको हेश तेजस्वी रश्मिभावनः येष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः श्रीसूर्यनारायण येष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः श्रीसूर्यनारायण पितरो वसवः साध्याः ह्यश्विनौ मरुतो मनुः वायुर्वह्निः प्रजाप्राणहरुतं कर्ता प्रभाकरः श्रीसूर्यनारायण आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुः हिरण्यरेता दिवाकरः श्रीसूर्यनारायण हरिदश्वः सहस्रार्चिः सप्त सप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुः त्वष्टा मार्ताण्ड अंशुमान् श्रीसूर्यनारायण हिरण्यगर्भः शिशिरः तपनो भास्करो रविः अग्निगर्भोदिते पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः श्रीसूर्यनारायण व्योमनाथस्तमो भेदी ऋग्यजुस्सामपारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथि प्लवङ्गमः श्रीसूर्यनारायण आतपे मण्डली मृत्युः पिङ्गणः सर्वतापनः कविर्विश्वो महातेज रक्तः सर्वभवोद्भवः श्रीसूर्यनारायण नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते श्रीसूर्यनारायण नमः पूर्वाय गिरये पश्चिमायात्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः श्रीसूर्यनारायण जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः
वेङ्कटेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः। श्री सूर्यनारायण। तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नाय अमितात्मने उपागम्य ब्रवीद्रामम् अगस्त्यो भगवान् ऋषि। श्री सूर्यनारायण दण्डकं श्री सूर्यनारायण दण्डकं श्री भानुमूर्ति जगत्कारण भक्तलोकैक रक्षा सुरज्येष्ठा श्रेष्ठा नमस्ते नमस्ते अचिन्त्या अमेया परा निष्कळंका निराधार निर्मोह निर्दोष निर्द्वन्द्व निष्काय निर्भाव निस्संग नित्यस्वरूपा नमो लोकदीपा नमो पापनाशा नमो वेदवेद्या नमो मोक्षरूपा भवानीश वाणीश वासवादि प्रमुख्य अमरौघ चूडामणि श्रेणि राजन्मणि द्योतपादारविन्दा मुनीन्द्रादि बृन्दारकानन्द सन्दोह सन्धायका भक्त चिन्तामणि कामितार्थप्रदा पुण्डरीकाप्त मित्रा दिनेन्द्र प्रभाता पतंगा नमस्ते। प्रचंड प्रतापाग्नि कीलालचेतन जगद्भाण्डमुन्गाल्ची भस्मंबु गाविंची घोराटवी तुल्य दुर्मार्ग दुष्टात्मुलन गूल्ची सन्मार्ग संचार सत्कर्म संधानुलन प्रोची रक्षिंचुचुन् दुष्ट शिक्षा सुशिष्ट प्रतिष्ठा विशिष्टानुभावा नमस्ते। सहस्रांशुमालाधरा भास्करा सान्द्र संसार कांतार मध्यंबुनं जिक्की నే దిక్కు తెలియంగలేకన్ బహుక్లేశ దుఃఖాగ్నిచే దగ్ధుడనై కుందుచున్నాడనో తండ్రి నన్నుంటిగా వ్రేగనీకన్ కృపా వీక్షణ శ్రేణిచే గాంచి రక్షించి పోషించి ఈ ఆర్తి మాన్ పంగదే దేవా దేవా దయాంభోనిధి నీదు నామాక్షరంబుల్ జపింపంగలేకున్నా నీ మూర్తిపై చిత్తమున్ నిల్పగాలేకున్నా నీ కీర్తి గానంబు గావించలేకున్నా నీ కోవెలంజేరి బ్రొక్కంగలేకున్నా నా భక్తిహీనత్వమున్ జూచి నా నేరముల్ సైచి నన్ బ్రోవవే అన్యథా శరణ్యంబు లేదయ్యా నా యందు నా పుణ్యమున్ లేదు నా పాపమే పర్వతాకారంబు దానిన్ హరింపంగ నీ పాద తీర్థంబునైనన్ దయచేయవే ఆర్తరక్షామణి ఎవ్వరేమన్న నా బుద్ధిని యందు నిల్పంగ జూచెద నీ నామమే నాదు జిహ్వాగ్ర రంగస్థలిన్ నిల్పి నృత్యంబు గావించెదన్ నీ కథామంజరుల్ నాదు కర్ణేంద్రియ ద్వారములందు నింపెదన్ నా తనువున్ దేవతాయతనంబుగా మార్చి కొల్చెదన్ తండ్రి ఈ దాసునింగాచి నా వాంఛితార్థంబులన్ గూర్చి నా జన్మ సార్థక్యమున్ చేయవే ఈ దండకం బెవ్వరెన్ భక్తితో వ్రాసి చదిగినన్ వినినం వారి వారి జన్మాంతర వ్యాధులున్ శోకముల్ పాతక శేనులున్ బాయు సౌభాగ్యముల్ ఆయురారోగ్యముల్ పుత్ర పౌత్రాభివృద్ధిన్ యశంబున్ ధనంబున్ పలంబున్ సుఖంబున్ యశంబున్ గల్గి ఇహమందు సౌఖ్యంబు పరమందు మోక్షంబు నొందంగలరు ఇది సత్యంబు శ్రీ సూర్యదేవా నమస్తే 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 నమః। श्री सूर्य चालीसा संपूर्णं दोहा कनक वदन कुंडल मकर मुक्तामालांगा पद्मासन स्थित ध्यावम् शंभु इंद्र
जयति दिवाकर दिनकर धामा जय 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 रविदेवा पारा जयति जयति तमनाशकहारा अरुण प्रकाश अलौकिक तेजा कमलदला समनेत्र विराजा रश्मि सहस्रयुता वपुष्यामा मेघ समान किरण नयनामा अंबर परिहत पद्म निवासी हरिहर शंकरादिविलासी सप्ताश्वरधरा जत तेरा काल चक्रय सुनाम बडेरा उदयगिरि पर्ते उदयो स्वामी हंस सवारी करो सुखधामी अस्ताचल जब जात बहोरी शिशु भय भीत होत चहुरी ग्रह नक्षत्र तार सब कांपे तेज तुम्हार देखी जग कांपे चंद्र इंद्र नर नागे शेषा तव गुण गावत सकल हमेशा देवदनुज ऋषि मुनि गति न्यारी करता आरती सब नर नारी विधि विष्णु शंकर नहीं बाधा जपत नाम सब करत सबाधा आदित्य नाम प्रसिद्ध तुम्हारा शरणागत कर देत सहारा भानु नाम सब लोक बखाना रोग शोक नहीं माना माना विश्वकर्म कर कन्य विहाया तव यश गावत सकल हमेशा रविनंदन शनि नाम बड़ाया तिहु लोक भयता सुछवाया तव सुत करत बड़ो रण भारी घोर युद्ध सब लोक मछारी देवदनुज सब लोक डराते तव भय भीत होय सुख पाते सुग्रीव ही तव भ्रात बनाया रामचंद्र सो मैत्री कराया वानर राज करत मन साई लंक जारी कर करत बड़ाई कुंडल कर्ण हिं तव सुत जाना दानवीर तिहु लोक बखाना श्यामदास तव नाम जपाता दुख दरिद्र सब दूर भगाता सूर्य द्वादश नामा बड़ भागी सकल शास्त्र कर सारा भागी प्रातः काल जो नाम जपै सकल व्याधि ताकी मिट जई चार पदार्थ पावत सोई जो जन ध्यान धरे तुम हरोई आयु वृद्धि सुत कीर्ति होई मनवांछित फल पावत सोई शत्रुनाश अरु मित्र बढ़ावे होय सहायक प्रभु नित तावे पाप कर्म सब नष्ट करावे नवग्रह शांति सबई मन भावे जो यह चालीसा पढ़त सुनाता जन्म जन्म दुख दूर भगाता ग्रह पीड़ा नहीं कह होई अग्निवाणु जल भय नहीं कोई शरीर रोग कबहु नहीं घेरे नेत्र रोग नहीं कबहु पेशे रे रविवार ग्लत करत जे कोई ता कह अटूट रहता धन कोई ताम्र पात्र में जल चढ़ावै धूप दीप नैवेद्य चढ़ावै हर्षि हर्षि कर तू जन करहि ता कर कीरति जग में रहहि धन धान्यादि सब सुख पावै निश्चय ही वैकुंठ सिधावै सूर्यदेव की महिमा अपार
नवग्रहस्तोत्रम्। अस्य श्री नवग्रहस्तोत्र महामन्त्रस्य वेदव्यास ऋषिः अनुष्टुप् छन्दः नवग्रहदेवता प्रीत्यर्थे जपे विनियोगः। जपाकुसुमा सङ्काशम् काश्यपेयं महाद्युतिं तमोरिं सर्वपापघ्नम् प्रणतोऽस्मि दिवाकरं। दधिशङ्खतुषाराभं क्षीरोदार्णवसम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भोर्मकुटभूषणम्। अंगारकुडुकुजुडु धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभम्। कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणमाम्यहम्। बुधुडु प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेण प्रतिमं बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहम्। देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। शुक्रुडु हिमकुन्द मृणालाभं दैत्यानां परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। अर्धकायं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहम्। केतु पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम्। इति व्यासमुखोद्गीतं यः पतेत् सुसमाहितः दिवा वा यदि वा रात्रौ विघ्नशान्तिर्भविष्यति। नरनारीन्द्रुपाणां च भवेद्दुःस्वप्नानाशनम् ऐश्वर्यमतुलं तेषामारोग्यं पुष्टिवर्धनम्। ग्रहनक्षत्रजाः पीडास्तस्कराग्निसमुद्भवाः ताः सर्वाः प्रशमं यान्ति व्यासो ब्रूते न संशयः। इति श्रीव्यास विरचितं नवग्रहस्तोत्रम् सम्पूर्णम्। श्रीसूर्यकवचं पूर्तिस्तोत्रम्। श्रीभैरव उवाच यो देवदेवो भगवान् भास्करो महसां निधिः गायत्रीनायको भास्वान् सवितेति प्रगीयते। तस्याहं कवचं दिव्यं वज्रपञ्जरकाभिधं सर्वमन्त्रमयं गुह्यं मूलविद्यारहस्यकं। सर्वपापापहं देवी दुःखदारिद्र्यनाशनं महाकुष्ठहरं पुण्यं सर्वरोगनिवर्हणं। सर्वशत्रुसमूहघ्नं सङ्ग्रामे विजयप्रदं सर्वतेजोमयं सर्वदेवदानवपूजितं। रणे राजभये घोरे सर्वोपद्रवनाशनं मातृकावेष्टितं वर्मा भैरवानननिर्गतं। ग्रहपीडाहरं देवी सर्वसङ्कटनाशनं धारणादस्य देवेशि ब्रह्मालोकपितामहः। विष्णुर्नारायणो देवी रणे दैत्यान् जिज्ञेषति
शङ्करः सर्वलोकेषु वासवोऽपि दिवस्पतिः ओषधीशः शशीदेवी शिवोऽहं भैरवेश्वरः मन्त्रात्मकं परं वर्म सवितुः सारमुत्तमं यो धारयेद् भुजे मूर्ध्नि रविवारे महेश्वरी स राजवल्लभो लोके तेजस्वी वैरिमर्दनः बहुनोक्तेन किं देवी कवचस्यास्य धारणात् इह लक्ष्मीधनारोग्यवृद्धिर्भवति नान्यथा परत्र परमा मुक्तिर्देवानामपि दुर्लभा कवचस्यास्य देवेशि मूलविद्यामयस्य च वज्रपञ्जरकाख्यस्य मुनिर्ब्रह्मा समीरितः गायत्र्यं छन्द इत्युक्तं देवता सविता स्मृतः मायाबीजं शरच्छक्तिर्नमः कीलकमीश्वरी सर्वार्थसाधने देवि विनियोगः प्रकीर्तितः अथ सूर्यकवचम् ॐ अं आं इं ईं शिरः पातु ॐ सूर्यो मन्त्रविग्रह ललाटं मे राम रविः पातु चिन्मयः ॐ तत् हेमै पातु नेत्रे ह्रीं ममारुणसारथिः ॐ औं अं अः श्रुति पातु सः सर्वजगदीश्वरः कं खं गं घं पातु गण्डौ सूं सूरः सुरपूजितः छं छं जं जं जनासां मे पातु यार्मर्यमा प्रभुः मुखं पायाद्यं योगीश्वर पूजितः तं तं दं दं गलं पातु नं नारायणवल्लभः अं अं बं भं मम स्कन्धौ पातु मम महसां निधिः यं रं लं वं भुजौ पातु मूलं सकनायकः शं शं सं हं पातु वक्षो मूलमन्त्रमयो ध्रुवः कुक्षिं सदा पातु ग्रहनाथो दिनेश्वरः कं कं यं नं मं मे पातु पृष्ठं दिवसनायकः अं आं इं ई पुं पु रुं तेनाभिं पाति तमोपः ॐ ऐं ॐ अं अलिङ्गं मे हव्याद्ग्रहेश्वरः कं खं गं चं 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 कटिं भानुर्ममावतु टं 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 दं गं जानुभास्वान् ममावतु पं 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 यं रं लं वं जङ्घे मे हव्याद्विभाकरः शं शं सं हं अं अंक्षः पातु मूलं पादौ त्रैतलुः अं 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 यं अं नं मं मे पातु सविता सकलं वपुः सोमः पूर्वे च मां पातु भौमो अग्नौ मां सदावतु बुधो मां दक्षिणे पातु नैवित्या गुरुरेव मां पश्चिमे मां सितः पातु वायव्यां मां शनैश्चरः उत्तरे मां तमः पायादीशान्यां मां शिखी कथा ऊर्ध्वं मां पातु मिहिरो मामधस्ता जगत्पतिः प्रभाते भास्करः पातु मध्याह्ने मां दिनेश्वरः सायं वेदप्रियः छाया समेतुडा रावैया दिनकरा दिनकरा
చక్రరథమెక్కి అనూరుడే రథ సారథిగా అలలనే కిరణాల జనులనే పాలించా సూర్యదేవా రావా మహారతందుకోవా ఛాయా సమేతుడా రావయ్యా సూర్యదేవా రావా మహారతందుకోవా ఛాయా సమేతుడా రావయ్యా దినకరా దినకరా తూర్పుదయ బ్రహ్మవుగా మధ్యాహ్నమే మహేశ్వరుగా తూర్పుదయ బ్రహ్మవుగా మధ్యాహ్నమే మహేశ్వరుగా సాయం సంధ్యా సమయాన విష్ణు రూపమే నీదే కాదా ప్రకృతి పులకించే ప్రణతులే అందించే ప్రకృతి పులకించే ప్రణతులే అందించే భూలోక సంచారా జయ హారతిదే గోరా సూర్యదేవా రావా మహారతందుకోవా ఛాయా సమేతుడా రావయ్యా సూర్యదేవా రావా మహారతందుకోవా ఛాయా సమేతుడా రావయ్యా దినకరా దినకరా ॐ श्री सूर्यनारायणं मानस स्मरामि ॐ श्री भास्करं प्रभाकरं मानस स्मरामि ॐ श्री आदित्यं दिनकरं मानस स्मरामि ॐ श्री सवितृदेवं सदा मानस स्मरामि उदयाचलवासिनं मानस स्मरामि तिमिरान्धकारनाशकं मानस स्मरामि त्रिमूर्तिस्वरूपकं मानस स्मरामि तेजोमय दिव्यरूपं मानस स्मरामि सप्ताश्वरथमारूढं मानस
कालचक्रप्रवर्तकम् मानस स्मरामि नवग्रहनायकम् मानस स्मरामि पापविनाशकपुण्यरूपम् मानस स्मरामि शङ्खचक्रधरं सदा मानस स्मरामि पद्महस्तं भक्तरक्षकं मानस स्मरामि हिरण्यगर्भं शरणं मानस स्मरामि सूर्यं भगवानुनि मानस स्मरामि गायत्री मन्त्रवन्द्युनि मानस स्मरामि द्वादशात्मस्वरूपुनि मानस स्मरामि कश्यपनन्दनं मानस स्मरामि लोकैकनाथुनि मानस स्मरामि जपाकुसुम सङ्काशं मानस स्मरामि महाद्युतिं तमोघ्नं मानस स्मरामि सर्वपापघ्नं सदा मानस स्मरामि प्रणतोऽस्मि दिवाकरम् मानस स्मरामि श्रीसूर्यनारायणं मानस स्मरामि श्रीभास्करं प्रभाकरं मानस स्मरामि श्री आदित्यं दिनकरं मानस स्मरामि श्री सवितृदेवं सदा मानस स्मरामि ॐ भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात् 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 ॐ भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात्
ध्वजाय विद्महे पाशहस्ताय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात् ॐ सप्ततुरङ्गाय विद्महे सहस्रकिरणाय धीमहि तन्नो रवि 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 प्रचोदयात् ॐ भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात् ॐ भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात् ॐ भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात् ॐ भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नो ॐ अरुणाय नमः ॐ शरण्याय नमः ॐ करुणारससिन्धवे नमः ॐ समानबलाय नमः ॐ आर्तरक्षकाय नमः ॐ आदित्याय नमः ॐ आदिभूताय नमः ॐ अखिलागमवेदिने नमः ॐ अच्युताय नमः ॐ अखिलज्ञाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ इनाय नमः ॐ विश्वरूपाय नमः ॐ इज्याय नमः ॐ इन्द्रोपेन्द्रनताय नमः ॐ मां धात्रे नमः ॐ मां धातृसुतवन्दिताय नमः ॐ तमोघ्नाय नमः ॐ दक्षाय नमः ॐ प्रकाशात्मने नमः ॐ प्रतापनाय नमः ॐ हरिदश्वाय नमः ॐ दिवाकराय नमः ॐ जयते नमः ॐ कश्यपनन्दनाय नमः ॐ खगाय नमः
त्रयीमूर्तये नमः ॐ भवरोगविनाशकाय नमः ॐ शत्रुघ्नाय नमः ॐ प्राणेशाय नमः ॐ प्राणपालकाय नमः ॐ प्रभाकराय नमः ॐ प्रतापवते नमः ॐ सुनाथाय नमः ॐ सुप्रकाशकाय नमः ॐ सुज्ञानविदये नमः ॐ सुरासुरनमस्कृताय नमः ॐ शेषदुःखहारिणे नमः ॐ शेषजनवन्दिताय नमः ॐ आदित्यमण्डलान्तर्गताय नमः ॐ शेषपापविनाशकाय नमः ॐ सर्वेश्वराय नमः ॐ सर्वगताय नमः ॐ सर्वप्राणदायकाय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ सर्वसाक्षिणे नमः ॐ सर्वात्मने नमः ॐ सर्वलोकनमस्कृताय नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय नमः ॐ सर्वव्यापिने नमः ॐ सर्वपापविनाशकाय नमः ॐ भास्कराय नमः ॐ भवरोगहराय नमः ॐ भवानीपतिवन्दिताय नमः ॐ लोकेश्वराय नमः ॐ लोकनाथाय नमः ॐ लोकबान्धवाय नमः ॐ सवित्रे नमः ॐ साक्षिणे नमः ॐ सहस्रकिरणाय नमः ॐ सूर्याय नमः ॐ सुरार्चिताय नमः ॐ सुवर्णवर्णाय नमः ॐ सुरेश्वराय नमः ॐ सुरवन्दिताय नमः ॐ सहस्रांशवे नमः ॐ सकलजगत्पतये नमः ॐ जगन्नाथाय नमः ॐ जगत्कारणाय नमः ॐ जगत्साक्षिणे नमः ॐ जगत्पतये नमः ॐ जगद्व्यापिने नमः ॐ त्रैलोक्याधिपतये नमः ॐ त्रिमूर्तये नमः ॐ त्रिगुणात्मकाय नमः ॐ त्रिलोकनाथाय नमः ॐ त्रिलोकवन्दिताय नमः त्रयीविद्याय नमः ॐ त्रयीमयाय नमः ॐ तेजोमयाय नमः ॐ तेजोनिधये नमः ॐ तीव्रकिरणाय नमः ॐ तमो
अखिलज्ञाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ ईनाय नमः ॐ विनाय नमः ॐ विश्वरूपाय नमः ॐ उत्तिष्ठ सूर्यभगवान्नुत पद्मबन्धो उत्तिष्ठ विश्वजन मङ्गलदिव्यमूर्ते उत्तिष्ठ कालस्वरूप कमलाकर बान्धव उत्तिष्ठ तव शुभमिदं कुरु सुप्रभातम् सुप्रभातं तव सुप्रभातम् सुप्रभातं सूर्य सुप्रभातम् भास्कराय सुप्रभातं भानुमूर्ते सुप्रभातम् सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोऽस्तु ते आरोग्यं प्रदाता त्वम् ऐश्वर्यं देहि मे सदा सुप्रभातं तव सुप्रभातम् सुप्रभातं सूर्य सुप्रभातम् ॐ सूर्याय नमः ॐ आदित्याय नमः ॐ भास्कराय नमः ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ उदुत्यं जातवेदसं देवं वहन्ति केतवः दृशे विश्वाय सूर्यम् अपत्येतायवो यथा नक्षत्रायन्त्यक्तुभिः सूराय विश्वचक्षसे अदृश्यमस्य केतवो रश्मयो जनानु भ्राजन्तो अग्नयो यथा तरणिर्विश्वदर्शतो ज्योतिष्कृदसि सूर्य विश्वमाभासि रोचनम् प्रत्यवदेवानां विशः प्रत्यवुदेशि मानुषान् प्रत्यविश्वं स्वदृशे येन पावकचक्षसा भुरण्यन्तं जनायानु त्वं वरुण पश्यसि विद्यामेषि रजस्पृत्वः निमानो अक्तुभिः पश्यन् जन्मानि सूर्य सप्तत्वा हरितो रथे वहन्ति देव सूर्य शोचिष्केशं विचक्षणा अयुक्त सप्तशुन्ध्युव सूरो रथस्य नप्त्यः ताभिर्याति स्वयुक्तिभिः उद्वयं तमसस्परिपश्यन्तो ज्योतिरुत्तमम् देवं देवत्रा सूर्यमगन्म ज्योतिरुत्तमम् उद्यन्नद्यमित्रमः आरोहन्नुत्तरां दिवं हृद्रोगं मम सूर्य हरिमाणं च नाशय सुकेषु मे हरिमाणं रोपणाकासु दद्मसि अथो हारिद्रवेषु मे हरिमाणं निदद्मसि उदगादयमादित्यो विश्वेन सहसा सह द्विषन्तं मह्यं रन्धयन्मोऽहं द्विषते रथम् चित्रं देवानामुदगादनीकं चक्षुर्मित्रस्य वरुणस्याग्ने आप्राद्यावा पृथिवी अन्तरिक्षं सूर्यात्मा जगतस्तस्तुषश्च सूर्यो देवी
निमुष संरोचमानां मर्यो न योषामभेति पश्चात्ति यत्र नरो देवयन्तो युगानि वितन्वदे प्रतिभद्राय भद्रं भद्राश्वाहरितः सूर्यस्य चित्राय तद्वानुमद्यासः नमस्यन्तो दिवा पृष्ठमस्तु परिद्यावा पृथिवी यन्ति सद्यः तत्सूर्यस्य देवत्वं तन्महित्वं मध्याकर्तोर्विततं संजभारा यदेदयुक्तहरितः सधस्थादात्राव्रीवासस्तनुते सिमस्मै तन्मित्रस्य वरुणस्याभिचक्षे सूर्यो रूपं कृणुते द्योरुपस्ते अनन्तमन्यदृषदस्य पाजः कृष्णमन्यद्धरितः संभरन्ति अद्या देवा उदिता सूर्यस्य निरंहसः पिपृता निरवद्यात् तन्नो मित्रो वरुणो मामहन्तु अदितिः सिन्धु पृथिवी उत द्यौः ॐ आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतं मर्त्यं च हिरण्ययेन सवितारथेन देवो याति भुवना विपश्यन् ॐ तच्चक्षुर्देवहितं पुरस्ताच्युत्क्रमुच्चरत् पश्येम शरदः शतं जीवेम शरदः शतं नन्दाम शरदः शतं मोदाम शरदः शतं भवाम शरदः शतं शृणवाम शरदः शतं प्रब्रवाम शरदः शतं मजीतास्याम शरदः शतं जोक् च सूर्यं दृशे ॐ य उदगान् महतोर्नमजिभ्राजमानः शरीरस्य मध्यात् समापृषभो लोहिताक्षः सूर्यो विपश्चिन्मनसा पुनातु ॐ शान्ति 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 श्री सूर्यनारायण वेदपारायण लोकरक्षामणि दैवचूडामणि श्री सूर्यनारायण वेदपारायण लोकरक्षामणि दैवचूडामणि आत्मरक्षा नमः पापशिक्षा नमो विश्वकर्ता नमो विश्वभर्ता नमो देवता चक्रवर्ती परब्रह्ममूर्ति त्रिलोकैकनाथाधिनाथा महाभूतभेदं बोलुन् नीवयै ब्रोवुमेल्लप्पुडुन् भास्करा अहस्करा पद्मिनी वल्लभा वल्लकी गानलोला त्रिमूर्तिस्वरूपा विरूपाक्षनेत्रा महादिव्यगात्रा अचिन्त्यावतारा निराकारा धीरा पराकय्य कोयय्य दुर्दान्त निर्धूततापत्रयाभिलदा वाग्निरुद्रा तनुद्भूत निस्सार गम्भीर सम्भावितानेक कामाद्य निगम्बुलन्दाति एकाकिनै चिक्की ये దిక్కునుగానగాలేకయున్నాడని వాడనో తండ్రి జగియమాన కటాక్షంబునన్ నన్గృపా దృష్టి వీక్షించి రక్షించు వేగం
జగన్నేత్రమూర్తి ప్రచండ స్వరూపుండవైయుండి చండాంశు సారథ్యమన్గొంటి ఆకుంటి యశ్వంబులేడింటి చక్రంబులుందాల్చి త్రోలంగా మార్తాండ రూపుండవై చెండవా రాక్షసాధీసులన్ కాంచి కర్మానుసారాగ్రదోషంబులన్ దృంచి కీర్తి ప్రతాపంబులన్నించి నీ దాసులన్ గాంచి ఇష్టార్థముల్ కూర్తువో దృష్టి వేల్ప మహాపాప కర్మాలకున్నాలయంబైన ఈ దేహ భారం భభారంబుగానీకా సూరోత్తమ ఒప్పులన్ తప్పులన్ నేరముల్ మాని పాలింపవే పట్టి నీ కీర్తి కీర్తింప నేనేర్తున ద్వాదశాత్మ దయాళుత్వమున్ తత్వమున్ చూపి నా ఆత్మ భేదంబులన్ వాపి పోషింపనీ వంతు నిన్నున్ ప్రశంసింపనా వంతు ఆశేష భాషాధిపుల్ కానగాలేరు నీ దివ్య రూప ప్రభావంబు కానంగా నేనెంత ఎల్లప్పుడున్ స్వల్ప జీవుండనౌదున్ మహాకష్టుడన్ నిష్టయున్ లేదు నీ పాద పద్మంబులే సాక్షి దుశ్చింతలన్ బాపి నిశ్చింతుగన్ చేయవే కామితార్థప్రదా శ్రీ మహాదైవరాయ పరావస్తులైనట్టి మూడక్షరా